देखा ना बन करी मना ना आइल ई नहीं जाना था कि खेते में डांठ पड़ल बा दवाई कि नहीं दवाई आई तो कहती जाए तो अपन ट्रैक्टर के बोली आई था अब हम लोग घरे बा देखा तो कबला के आवेला ए करीबन का हो है बिरबल नहीं कहां बाड़े रे ए मर्द है का बाड़ी तो अल्लाह का बाड़ी देखा तारा तुम बाजारी बुनी के समय बा ई नहीं कहतला हाल तो ट्रैक्टरवा जाई बोला के ले आई आ दवा जाई घर में धरा जे तो छुट्टी हो जाई टटरवा के बुलाओ पड़ी हां बोला के नहीं पड़ी पर मन नहीं आई तो कहले नहीं रहला का अच्छा अच्छा अब कटली है ना तो कह आई अच्छा अपन कटाई नहीं बा अब न जाना हां कटला को हां अब कटले अबे बोझा ले हैं कुल धरिया देख खरियान छील उल देले बाड़ी तो हम जातन लिया का हाँ, तनी जो। के ठीक बाले आज देखबा तन जल्दी है तू साफ हाँ, कर जो, हटाओ जो, का जो, तो। जो। हम गईली आईली बुझो जो, जल्दी हाँ। जाओ। गोइल बा जब लग बोलावे तो लखैया तना कोड़ के हम चोरी बो दे भैंस बा वहां से तो काफी भैंस बा खाई नहीं तो कैसे रही खाई एक कट्ठा चोरी बो आ जाई तो कहो आज तो हो जाई एमा में खलिहनवा बना के आई ई का कोड़ता हो खरियान में बन गल तो चोरी ओरी नहीं बो आई सॉरी का खाई भैंसिया हो एमर ते गाभिन बा भैंसिया ना गाभी नहीं बा हां चोरी तो खियावल जरूरी बा यावल जरूरी बा देबा ना हां टटरवा आ गइल बा ट्रैक्टर में आ गई हां कहां बा कहता जल्दी आवा लोगन हाँ। हम कहनी कि यही जरा हवा हुआ हाँ। दुआरो पर देखा नहीं जैसा का दुआरो पर देखा देखा हे जा का देखा लौकता हां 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 आ तो गइल हो बाटे जानता हां तो कहता जा अपने भैया के लिए ओले आवा जल्दी जौन कुटावे उठा कुटा उठा जाओ करे हाँ। कह तड़े कूटा जा गेहूं कुटाई तो गेहूं कुटाए कहली हाँ आ कि डांठ दावे के बाद तो ठरेसर कहली ले आवे के कि धान कुट्टी कहली ले आवे के डांठ दावे के जा ए घोड़ा के साथ उतनाए जिंदगी भर बकलोल ले रह जाई ए, जिंदगी भर बकलोल ले रह जाई हम कहीं कहला है जो बोला कह दे कि धान कूटे के बाद जो कह दे ठरेसर ले आवे अरे ये का बात का देखो। करत नहीं देखबा ना है अब हमारे रीस लाग जाला काहे रीस जब लग कई बेर दौड़ावे ला हाँ। अथी करला त अच्छा हां यही तो कहीं हेती चुका मोबाइल कीन लो ए मदद ने जब तोरे रिस लगता तो जा कहीं निकल जा हम जाई जा निकल जा तब जा तब ठीक बा तू अपन कोड़ा ओड़ा हम जात नहीं हां जा तर रहबा ना आय अच्छा तू रहबा ना आय सुन रे है कहो सुनबे का कहतड़ तू हम बुझला हम जाना भाई ते मनबे ना आय हां ते मनबे ना आय हम नहीं मांग कौन नौकरी पहले बाड़े रे तोरे इतना हर्जा बाड़े देखो हाँ। हमके छुट्टी नहीं बाटे अच्छा। चलो हाँ। अब है खेती होती बात तू कटवा पिटवा लिया अच्छा हाँ हाँ। आ हम जाता नहीं कई बेर फोन आ भाई अरे कौन नौकरी तू करता रहो तो ए बड़ा मर्दे, फोन आवता लम्बे तो नहीं रहे नी हाँ, हम। तेजी कम नहीं देखता रहो चौरिये चौरान रहे नी कब फोन करबो तो हड़ाक से भाग के अच्छा चली चौरिया चौरा बड़ा का भोपा बजरिया में न रहेली ए भोपा बजरिया में हाँ भोपा बजरिया में रहे अरे वहाँ क्या करेले रे तू हाँ? वहाँ क्या करेले बहुत बड़ा हंकार करे नी मर्दे हो भोपा बजरिया में हाँ अच्छा अच्छा अजान तड़ो जो बकरिया कुल बिकाड़ी का रे बकरिया हाँ। बकरी नहीं खरीदेली हाँ चमड़वा पर नमक मारे नी जितना चाम बन है हाँ सजी नमक मार के हाउ हाउ जा एकदम ए घोड़ा के ससुर जा बाड़ा तू हूँ आदमी आ देखो। का महीना दिन का काम बजन लो हाँ। अब हम खाली नहीं बानी करे आ 14 दिन चैत नहीं रहब हाँ। 13 दिन अषाढ़ हमारे मान के नहीं बा घरे अच्छा 13 दिन चैत नहीं रहबे ऐसा होम 14 नहीं दिन रहबे चैत नहीं रहब 13 दिन अषाढ़ नहीं रह ते हाँ तो ठीक बा जो चलो जो भाग नहीं रहबे तो जो जाई जो, आ जो। कटवा पिटवा दियो अरे जो न जो जो आ चोरा ओरा के धरिया मत अलग अब हमारे ऊपर न बा हम का करो हमें आई तो जांचो जा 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 भागा ठीक बा तना बढ़िया नौकरी पले वाला नहीं, चाम और हवा तो नहीं है, खाली यार हाई है। तना बढ़िया नौकरी पा गइल बाना ऐसा नौकरी कहाँ के पावले बा ठीक बा जा हम आउ चल तरी जितना खेत बा कर बहिन चो अब हम का कर तरी ले भी पूरा खेतवे दे देता रे ले भी पर रही न हमके खर्चो पानी मिली हैं हमारे में से चोरी नहीं न होई ले भी पर पूरा खेत ये दे देता रे जा ए भैया हमारा आईपीएस कॉमेडी चैनल हो तो सब्सक्राइब करी सब है फॉलो करी सब है हाँ भैया ज्यादा से अधिक कमेंट करी शेयर करी फॉलो करी हमन का दोनों भाई बहुत मेहनत करतनी
घामे बतासे आ हमहन के रौरे सबहन ताकत हई अंगूठा में बल बा रौरे सबन के अंगूठा में बल बा आ हमहन के जौन बा आगे बढ़ाई कॉमेडी IPS के सब्सक्राइब करी फॉलो करी जय हिंद जय भारत।